सवेरे पिया वर्दी चढ़ा के हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बाहर बाबल कन्हैया जी जाते रहे कहाँ सीमा पर अब बड़ा सुंदर भाव से कहत रही अब हम ही कह दी तारा से तो हम कुछ कहो ना ना ज्यादा ई गीतिया के बाद तो भाई फौजी के बाद माने फौजी बड़ी प्रेम करिला इससे अरे होते सवेरे पिया वर्दी चढ़ा के हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बाहर बाबलम जी अब न उड़ा दी अचल बाबलम जी अब न उड़ा दी अचल बाबलम होते सवेरे पिया वर्दी चढ़ा के हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बाहर बाबलम ज्योति हम ना बोलो तो से हटा भागा ज्योति है जब मारो करू ए जे आंख रही तो फूट जात की ना आई रे बाकी हमरो सुनो अच्छा मान लो तहर पियावा सीमा पर गइल बड़े आ कुछ देवरा घरे रहे तो ओकरा खातिर ना कहबू तोरे जैसन देवर घरे ना कि ननद के भैया ए हमर सैया पढ़ी के पति रोया आ जाई गैया भैया घोरा जवानी में जहरा बोलू जी सखिए के रहना बजरा यही दिन पे गौर बचना का तू तो बहरा बड़ा ना तो सुना ना जो गो गई तो गो गई हाँ पक्का पक्का चल लेकिन हिसाब से हम बिना हिसाब से जब से तू सैया कैला हरियाणा होटल घोटात नहीं के हमारा से खाना और जरल रोज अरबा बलम जी आ गोलू राजा जैसन के लॉय मारे लो देवरबा बलम जी लॉय मारे लो अब सुनो जी कहले माने कि जाओ गो गई तो गो गई नहीं अरे हम तो तू ही कहतर कि ए सैया परी पैया का होई है हो रुपैया अरे ना चाहिए हो लला बोलो जी हवा उड़ा दिया चरवा बोलो जी सखिए के रहना बजरा ए जय गो कहू अरे भौज के नौकरी बा कैसन ई नौकरी हां हां अब भले घरे रह के ढोले ता टोकरी आवा बोलो ना तो फसरी लगाई काहे मोरम मरे मर अरे नहीं तो देवरवे पोछोती रही जाई काहे जवाब सब काहे मत पूछो के बियाह कई अपना सैया जी से देवरे के संगे रह जाई कारण का जेकर पियावा 10 साल सुना से ना पहले का बा सुनो कारण सुनो ना पहले भाव सुनो कारण ना सुनी भौज के नौकरी बा ई कैसन हा नौकरी बहुत अच्छा नौकरी है राइफल बड़ी काम करे नया नया बियाह भइल बा छोड़ के बाहर जाइबा भले घरे रह के हरे राजा जी ढोले ता टोकरी हम अगर नहीं जाते ना तो फौज के जवान रहते सुना ना नहीं सही कहते आइए नौकरी खराब मत कहो अरे आप भोजपुरी के जवान है जी देश के जवान क्या आप अपने शब्दों से देश की सेवा करते हैं ना बाकी सरमान कर ले देखो सब हमरो कुछ लाग जाए इन्होंने क्यों मैंने सही बोला ना कि आप शब्दों से अपने देश की सेवा कर रही है कम बड़ी बात है क्या आ तू ही दबाड़ा सैया जी के आधार हो तो धड़ के जियरवा बलम जी बाकी अवन उड़ा दी अचलवा बलम जी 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 सुटुर गुटुर बोले लुए डाली लड़ा सुटुर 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 गुटुर बोले लुए डाली लड़ा सुटुर सुटुर आ जोनहरी में चल ना अब तो हमारे कटब घर नहीं बा कि जोनहरी में चलबा बियाह कला इज्जत से ले चला घरे के जोनहरिए खाली बा बतिया नहीं सुनत भोला भाई जोनहरी में ले जाए वालन का काम
में ले जाला जे असली मर्द वाला बियाह करके अपने घरे ले जाला अच्छा लिया जाए तो बोला ना बियाह में सुनो बोले के पड़ी बोले के हम पड़ी। बोला तनी बोला। बियाह हुई जब लगन नहीं आ रही पंडित जी से देखवाई कि लगन कब तो जरूरी बात ओकरा पहले तू जोनहरी में जइबा हमरा संगे हमार लगन बेचैन रही तब का कर अरे चलता हटा मना के हटा लड़ सुतुर सुतुर अच्छा आ जोनहरी में चल न करे के आ खूब गुटुर गुटुर जोनहरी में चल न करे के खूब गुटुर और एगो बात कही का पिजा लेखा खतरी कमरिया बरकर लेखा गाल चुप रह अब भरेलू चौबड़ी गली में कैसन आ चौमिन लेखा चाल भरेलू चौबड़ी गली में चौमिन ले आवा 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 हई रे हई एगो बड़ा निमन गाना बता रहा ले कहीं